नमस्ते, प्रणाम। आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ कि बहुत अच्छे होंगे आप लोग। मैं आप लोग के बीच एक सोहर गीत, खिलौना कहते हैं जिसको, वही गाने जा रही हूँ। आप लोग सपोर्ट करिएगा, आशीर्वाद दुलार दीजिएगा। धन्यवाद। सुनिए। 12 दिन के बारहिया रहियो न बीतेला हो। 12 दिन के बारहिया रहियो न बीतेला हो। ललना खीरी के राहे पियवा झकल दे खत्म होइया लागेल हो। ललना खीरी के राहे पियवा झाके दे खत्म होइया लागेल हो। मोचिया बैठाला रौरे सासु सा रबे गुनवाया गरी हो। मोचिया बैठाला रौरा सासु सा रबे गुनया गरी हो। सासु तानिए का धार तू होरी लावा पी आके मनवा राखियती हो। सासु तानिए का धार तू होरी लावा पी आके मनवा राखियती हो। का तू बावर साना काहिनी और बाउराहिनी हो। का तू बहुवर सन काहिनी और बाउराहिनी हो। ए बहुवर 12 दिन के बीते दबरहिया पी आके मनवा राखिया हो। ए बहुवर 12 दिन के बीते दबरहिया पी आके मनवा राखिया हो। 12 दिन के बारहिया रहियो न बीतेला हो। 12 दिन के बारहिया रहियो न बीतेला हो। ललना खीरी के राहे पियवा झाके दे खत्म होइया लागेल हो। ललना खीरी के राहे पियवा झाके दे खत्म होइया लागेल हो। ललना खीरी के राहे पियवा झाके दे खत्म होइया लागेल हो। धन्यवाद।